सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। छाकाणि त असां सभु इंसान आहियूं। असांजो वास्तो पूरो ई समझ सां हूंदो आहे ऐं प्रकाश जो मक़सदु ई हूंदो आहे ज्ञान या समझ त पाण खे संभाले करे हलणु। रोशनी जो मक़सदु आहे पाण संभालणु। जीअं असां रस्ते सां वेंदा रहूं, अगरि कोई खॾु हुजे, कोई खामो हुजे, कोई पत्थर हुजे त पोइ जीअं असां उन रस्ते खे साफ़ कयूं या पासो बदिलाए करे हलिया वञूं। जेकॾहिं ऊंदहि हूंदी त पोइ ठोकर खाई करे किरंदासीं। तंहिंजे करे ज्ञान जो मक़सदु आहे ठोकर खां बचणु। रोशनी जो मक़सदु आहे ठोकर खां किरण खां बचणु। ऐं किरण जो मक़सदु इहो न हूंदो आहे असां कोई पेड़ थाबड़जी करे किरूं। और रोशनी जो मक़सदु आहे त थाबड़जण खां बचणु। ऐं ज्ञान जो मक़सदु हूंदो आहे त अहिड़े कर्म खां बचणु जेको असांखे इंसानियत खां किराए, जेको अॻिते हली करे जो नतीजो दुख या तकलीफ़ पहुचे। छाकाणि त सभु इंसान कर्मनि ते विश्वास रखंदा आहियूं। भई जहिड़ो कर्म कंदासीं तहिड़ो फल पाईंदासीं। जेकॾहिं असां कोई चङो कमु कंदासीं, शुभ कर्म कंदासीं त पोइ हूंदो असां सदाई सुखी रहंदासीं, बहितर रहंदासीं, जो नतीजो चङो निकिरंदो। पर जेकॾहिं ग़लति कमु कंदासीं त अॻिते उनजो नतीजो ग़लति निकिरंदो, भोगणो पंहिंजो पाण खे पवंदो। तंहिंजे करे ज्ञान जो मक़सदु आहे कंहिं अहिड़े कम खे पहिरियों ई ठुकराए छॾणु या कंहिं अहिड़े कम खां पहिरियां ई बचणु जेको बाद में ॾुख ॾे। तंहिंजे करे ग़लति कम खां रोकण जो ॾींहुं आहे ऐं बहितर रस्ते ते हलण जो ॾींहुं आहे। इन करे असां बहितर रस्ते ते अॻिते वधंदा आहियूं। असां ॾिसंदा आहियूं रेलवे में सफ़र कंदा आहियूं, उते ॿ ट्रैक हूंदा आहिनि, हिकु अप ॿियो डाउन। हिकिड़ियूं गाॾियूं अप तरफ़ थींदियूं आहिनि, ॿियूं तरफ़ डाउन तरफ़ थींदियूं आहिनि। जेके अप तरफ़ हूंदियूं आहिनि इन जो मक़सदु आहे जेको पश्चिम खां पूरब तरफ़ वञे, जेका वेस्ट खां ईस्ट तरफ़ वञे या प्रकाश तरफ़ रोशनी तरफ़ वेंदी उहा अप, जेका ईस्ट खां वेस्ट तरफ़ वेंदी उहा डाउन। भई सिज लहे थो उन तरफ़ हले थी। जेका साउथ खां नॉर्थ तरफ़ वेंदी उहा अप हूंदी, जेका नॉर्थ खां साउथ तरफ़ वेंदी उहा डाउन हूंदी। भई सिज उत्तर तरफ़ वधंदो, प्रकाश उत्तर तरफ़ हूंदो। इन करे असां हमेशह बहितर रस्ते ते हलण जी कोशिशि करणु। जिते ऊंदहि हुजे उनखे असां अॻु में ई डाउन करे छॾींदा। छाकाणि जॾहिं असां ऊंदहि यानी ग़लति फ़हमी में ग़लति रस्ते ते वेंदासीं त पोइ हिते वेंदासीं। तंहिंजे करे अॼु समझ ज्ञान ऐं ॼाण जो ॾींहुं हूंदो आहे। ऐं वरी अॼु सच साईं जी वरसी, उनजो मक़सदु बि उहो ई हूंदो आहे त असां संतनि महात्माउनि दरवेश जा ॾींहुं इन करे मल्हाईंदा आहियूं जो उनजे जीवन संदेश उद्देश्य उपदेश निर्देश खे साम्हूं रखूं। सभु उन्हनि महान हस्तियुनि जा ॾींहुं मल्हाईंदा आहियूं जन संसार में कुझु बहितर कयो हुजे, चङो कयो हुजे, यानी उनजे चङाइनि खे यादि कयूं, उहे पंहिंजो पाण में अपनायूं
यानी असांखे चङाइयूं गुण ख़ूबियूं किथां बि मिलनि, असां पंहिंजे जीवन में आणियूं। इन करे कंहिं बि ग़लति इंसान कोई केतिरो बि पावरफुल हुजे, असां उन खे न ॿुधाईंदा आहियूं। छाकाणि ग़लति जो नतीजो उनजो ॾिसण वेंदो आहे, इन जो आख़िरत छा थी, पिछाड़ी छा थी। ग़लति जो नतीजो ग़लति ई निकिरंदो, इन खे चवंदा आहियूं ग़लति ज़िंदगी में हुजे ई न, जंहिंजो नतीजो बाद में ख़राबु हुजे। इन करे संतनि, महात्माउनि, देवनि, अवतारनि, महान हस्तियुनि, चङनि इंसाननि खे असां हमेशह यादि कंदा आहियूं। जेकॾहिं ग़लति इंसाननि खे कुझु यादि कंदा बि आहियूं त सिर्फ़ु इन करे, इन्हनि जॻह ग़लती कई, नतीजो ख़राबु निकितो, इन करे उहो न थियणु खपे।